दुःखयात नाश यानाः बुद्ध ज्ञान ऋद्धि सिद्धि प्रदान याना बिज्याइम्ह खः। वसपोलं अन्न भरिपूर्ण जूगु कलशया प्रतीकं पुजा याना वयाच्वनाम्ह श्री अन्नपूर्णा देवीया भाव नृत्य थन न्ह्यब्वये त्यनागु जुल। थुगु चर्चा म्ये आः झीसं स्वयेगु जुइ श्री अन्नपूर्णा देवीया चर्चा प्याखं। नापं थुगु प्याखंया राग खः कर्णाली भाषा, ताल झप्प खः। नापं थुगु चर्चा प्याखं हुलेगु निंतिं नमामि शाक्य चर्चा प्याखं हुलामि जुयादी धाःसा, वय्कः बाय् थाय् धाःसा झीगु मेम्ह कलाकार दु नमामि शाक्य। वय्कः झिंगुदँ दँयाम्ह खः। चर्या नृत्यया पवित्र परम्परा तसकं धिसिलाःम्ह मय्जु। वय्कलं 13 दँ उमेरया निसें थुगु चर्चा प्याखं हुलेगु सय्का वयाच्वनादीगु खः। चर्चा गुरुमां बा संगीता शाक्य व स्वयम्भू रत्न शाक्ययागु मार्गदर्शन कयाः चर्चा प्याखं क्षेत्रय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीम्ह खः। थौं वय्कलं श्री अन्नपूर्णा देवीया चर्चा प्याखं न्ह्यब्वये त्यनादीगु दु धाःसा थुगु चर्चा प्याखंस सः बियादीम्ह खः, वय्कः खः स्वयम्भू रत्न शाक्यजु। अथे हे वय्कलं ताः नं थानादी, लिसें लिसें सुमन कपालीजु नं वय्कलं दबदब थानादी। झासँ आः झी चर्चा प्याखं अर्थात् चर्या प्याखं कथं स्वयेगु जुइ श्री अन्नपूर्णा देवीया चर्चा प्याखं। नमामि शाक्यजुयात तःजिक लापा थानादीत सकल हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। आदहिने। पात्र खड्ग वज्र अक्षय सूत्र। आः वामे बिन्दु भेटक घण्ट कलश। आः जगत अनुकम्पा कृपा अन्नपूर्ण देवी। आः दुष्ट मार छेदनि ऋद्धि सिद्धि दायिनी। आः पञ्च मुद्रा आभरण नरसिंह माला। आः जगत अनुकम्पा कृपा अन्नपूर्ण देवी। आः अन्नपूर्ण देवी जगत पालिता। आः ज्ञानेश्वरी चरणे जन्म जन्म शरण। आः जगत अनुकम्पा कृपा अन्नपूर्ण देवी। हजुर, चर्चा प्याखं कथं श्री अन्नपूर्ण द्यःया चर्चा प्याखंया निंतिं नवामि शाक्यजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापं वय्कलं अन्नपूर्णाया चर्चा प्याखं हुलादीगु ला वय्कःयात मतिनाया चिन्ह, अन्नपूर्ण प्रतीकया थुगु मतिनाया चिन्ह लःल्हानाच्वनादीगु दु। तारावीर सिंह तुलाधरजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापं